प्रणाम, किशन बानी हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा करो। और आज हम आप लोग के एक बहुत ही प्यारा सा सोहर का उठान सुनाते हैं। आप लोग के कैसन लगी कमेंट करो। ए चंदा चमका जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। ए चंदा चमका जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। मोर ललनवा रोवेला हो मोर ललनवा रोवेला। ए चंदा चमका जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। सासू अवे चढ़ुआ चढ़न के मांगे आपन नेक। ए सासू तड़पा जनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। ए सासू तड़पा जनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। ए चंदा चमका जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। गोतिनी आइले पिपरी पिसन के मांगे आपन नेक। ए गोतिनी तड़पा जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। ए चंदा चमका जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। ननदो आइली कजरा लगन के मांगे आपन नेक। ए ननदो तड़पा जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। ए चंदा चमका जिनी आंगनवा मोर ललनवा रोवेला। बढ़िया।